ना। हाँ। बधाई हो। बधाई हो बेटी, बुआ बन गे तुमन। दादी बन गे। कैसे लागत हे अम्मा? बढ़िया। नानी से कैसा लग रहा है बताइए? बहुत ज्यादा अच्छा। ठीक संगवारी, ख्याल रखना। हमन वो वाले बस ला उतर के दूसरा बस में बैठ चुके हैं। दुकान गए रहे हैं पहले से। और लाडो को क्या मिला वहाँ शॉपिंग करने पर? ये फ्री में मिला है लाडो को। तो संगवारी हो, अब कुछ खिलौना लिए भी नहीं उसके लिए। मैं तो इतना सारा खिलौना भी ले पसंद करत रहे हों। एती बर कपड़ा देखत रहे, खिलौना ओड़ा हर ला देखत रहे। जीतू कहिथे, "शांत हो जा थोड़ा से, है ना, अभी लेबे," ऐसे करके। तो फिलहाल मोला जितना कुछ जरूरत रहिस हे मैं ले लिए हों, है ना। ए, गिर जाएगा, मत कर। और वीडियो ज़्यादा लंबा होही तो मैं एंड कर दूँ, दूसरा व्लॉग में मिलाहूँ अपन फैमिली से। लाला, मत करो। तो आप मन से अब मैं हा मिलहूँ बाद में। अभी का गोठियाँ मोला कुछ समझ नहीं आथे। चलो अब मिलते हैं बाद में। ओहर का बोलथे, राहुल के ओखर भाई का कहिथे ठेनिया। हाँ। बधाई हो। बधाई हो बेटी, बुआ बन गे तुमन। दादी बन गे। कैसे लागत हे अम्मा? बढ़िया लागत हे, मैं तो उड़ावत चल रहे तैसे लागत हे, बाकी चल, चल जाओ। बुआ का करे जाबे, घर में दीदी आवत हे, दीदी ले गया, इसे कही दिसे। दाई। अब अम्मा संग हावय हे अभी। हाँ, मैं सीधा जाने वाला रहे हों, लेकिन अब ओ राहुल मन जाबो कहिस ना, त उतर गे हन। वो प्यास वास लगत कहत हे, जल्दी जल्दी में पानी नहीं धर पाए हन। राहुल बस में से हो? नहीं पता काम आइस, मैं नहीं जाना, वो मोर ले पहली का आगे। कहाँ हे? कहाँ हे राहुल हा? राहुल हा अपन शोरूम में हावे। हाँ। निकालो बेटा। ओ, ठंडा देखे तो कई मेर आगे, हाँ। तो मिलता थोड़ा देर के बाद में। दादी हम चाय बना दे। हाँ, हाँ, मैं मिठाई लेवत आहूँ कहत रहे हूँ, लेकिन फिर बस स्टैंड में उतरल पड़ते थे, प्यास लगत हे कहिस ना, तेखर सेती तो आए। वो देखत हे तउआ हा। हाँ, राहुल हा फोन करबे कह दिस ना, तो राहुल हा फोन करे हा। हाँ, हो ले। मंडी चौक ले निकलबे तो लगाबे के। ओ रख डरे हे, नाव रख डरे हे, गले के फोन में इंखर बात होत रहिस, का नाम रखबो कहि। हाँ। अपन नाव कस राखे हे। अउ घर म राजा कहिबे के पिंटू कहिबे कहाथे ना, त पिंटू बोलूंगा कहाथे। हाँ, हाँ। पहली चिंटू ल पानी पिया, मैं चाय बनात हूँ। मिठाई नहीं ला पाए हूँ मैं, हाँ, अब अभी कौन ओही डहर लेवत जाहूँ। अउ का बोलथे, सबसे पहली मैं ही मला चाय पिया देथँव, मुँह मीठा होना चाहिए, है ना? तो मैं थोड़ा देर के बाद मिलत हूँ आप मन से। तो अभी मैं सारा सामान रख चुके हूँ और अभी के साथ जात हूँ मैं, हाँ, हॉस्पिटल। एक राउंड लगा के दूसरइया राउंड हे। तो ये हाँ, साथ में गे रहिस हे और अभी मोला लेके जात हे। तो ओमन ह बस अइसने के चेकअप कराए ला, ओकर बाद में, मतलब, मैडम तो बता दिया कि पता नहीं रहिस हे, सामान ला कुछ भी लेके नहीं गए। तो संगवारी हो, बहुत खुश हवन हमन हा, और वीडियो मन हा। हमन गाड़ी चलात हन, देख सकत हव, भाग रहे हो। दे, दे, दे। खेत मन इतना सुंदर हरा हरा दिखत हे। कमाए खाए काम से लोटा गिला। मोर बाल ला पहले ठीक कर लो, ए ले पकड़, वीडियो बनाबे, बैक कैमरा कर। कैसे बैक कैमरा करथे? साइड से। ए, फोटो खिंचा गए। देखो, मिलो मौसी और नानी से, कैसा लग रहा है बताइए? बहुत ज्यादा अच्छा। अब छट्ठी वट्ठी करवाही संगवारी होई डहर। तो पूरा इंतजाम लेके आए हे। हॉस्पिटल में तो ऐसे कुछ नहीं है, भारत माता है। तो मैं जात हूँ अभी आईसीयू रूम में, है ना, और चुपके से वीडियो बनाबो, नहीं तो फिर कोई बोले मत। नाना पेपर है का? का लगा है? नानू कहाँ है? मेरा बाबू उस रूम में है। बधाई हो मम्मी। और कैसे लगत हे? ठीक है ना? नानू से नहीं लाए हूँ, छोड़ के आए हूँ बाबू मेरा। बाबू ला ओ मेर तालाब मेर भेंटे हन हमन ह। 2 लाख छोटे को। तो संगवारी हो, अभी हम मिठाई खात हन। वो पार तो ज्यादा जाय नहीं देते। दूर से देख लिए हूँ बाबू ला, है ना? तो अभी ज्यादा जाना नहीं है ऊपर, तो हमन बाहर में बैठे हवन। मैं, हाँ। सामान ओमे रखा है, हमन एमे बैठन पंखा के हवा में, पंखा चलत हे। कुछ बोलना चाहत हो? का बोलबे भाई? बहुत खुशी, अच्छा लगत हे, बहुत खुश हूँ मैं आज। मगर एक अभी नाना ला धरे ल नहीं दे, तो हमन ला नहीं दिए ना? नहीं कहते, जब धरे ल दिही ना तो ज्यादा अच्छा लगही। तो बस थोड़ा इंतजार अउ, जेन मेर एतका इंतजार करेन, थोड़ा से अउ इंतजार कर लेथन, ओकर बाद फिर बोइबो। कले मिलही तुम्हारा, टेंशन ना करो। आज शायद ही मिलता है। आज तुमन इंतजारे कर। ले करवा ले इंतजार। आज बस तो अउ करवाही ना, है ना? है ना छोटी? अउ करवा ले आज बस। का भाई, धीर में खीर हे। हाँ? खीर में खीर हे। धीर में खीर हे का? आज नहीं तो कल, आज नहीं तो कल मिलबे करी वही ना। तो अभी कपड़ा वगैरह नहीं पहिना, बाबू फोन कर रहिस हे, कपड़ा पहिना के ओकर फोटो खींच के भेजा, इसे ही कहत रहिस हे ना। तो अभी जात हन संगवारी, फिर मिलबो सुबह। ठीक संगवारी, ख्याल रखना। हाँ, चल, ले रे, बैठा रे। काखर में गोठियाथे गोलू, मम्मी मम्मी कहिके। हाँ ना भाई, आगू तक। अरे, दे ना, बैठे हो। हाँ ना। तैं जाबे रे? तो फिर पीछे में बैठना जगह था भाई। तो मैं का कहत तुमन ला नाटक। ये बेचारा गरीब आदमी लेके जावेगा। हाँ। हाँ। चला। अरे, मुरुक रे भाई, जैकेट। अरे, लाइट ऑन करबे का? इतना ही लाइट है। हाँ, हाँ। मुंह नहीं दिखा। अब दिखे से। चल भाई, कब मिलबे तब यार। ले, ठीक। अपना फेस दिखाओ, अपना फेस दिखाओ। अच्छा, दिख गई। चलो, ठीक, बाय बाय गाइस। तो संगवारी हो, आप मन के सबसे पहली बहुत बहुत धन्यवाद, आप मन इतना सारा बधाई दिए ह और आशीर्वाद दिए ह ओखर बर। आओ, आप भी बैठ जाओ बेटी। चिंटू बोल रहा था कि मैं बहुत खुश हूँ कि मैं भैया बन गया करके। बोल दो, बैक कैमरा बोलते हैं, कैमरा में नहीं बोला। तो चलो आप खेलो, हैं। तो मैं बात करूँगी ना, तो आप मन के कमेंट ला मैं पढ़े हूँ, कुछ कुछ कमेंट के रिप्लाई देना है मोला, तो ओखर रिप्लाई मैं बाद में दूहूँ, है ना, कोई दूसरा ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली हमन ह घर गए हमन, और घर जाए के बाद में मोर भेंट होइस हे अम्मा से। घर में अम्मा ह रुके रहिस हे, और वो दिन बाबू हर गे रहिस हे स्कूल, है ना, नॉर्मली उमन ह गे रहिन हे, नानू मन ह, जैसे कि मैडम बुलाए रहिस हे वो हिसाब से, जैसे कि न्यूज़ ला मैं सुने हों कि बेबी आने वाला है, तो महू हर जल्दी जल्दी गे हों। अउ ओती ले बाबू ह स्कूल से, ओहू गे रहिस हे हॉस्पिटल, तो मोर जात ले बाबू ह ओती ले वापसी हो गे रहिस हे वह। मैं सोचेंव सबसे पहली सब कोई से मैं ह मिलाहूँ एक एक करके इसे। तो एहर कोई पिक्चर के शूटिंग नो हे संगवारी हो, जेन ह हमन हर तरफ ला दिखा पाइन, है ना। कई बार कई ठो चीज ह छूट जथे हमर से, नहीं दिखा पावन हमन ह। कई बार जानबूझ के, तो कई बार गलती से, तो कई बार कुछ भी अच्छा चीज मिसिंग हो जा रहिथे, है नी। जैसे कि कुछ भी अच्छा बात करत हन कि कुछ अच्छा चीज होत हे, तो ओतका टाइम हमन कैमरा नहीं उठाए पाए रहन, कुछ भी ऐसे हो जाथे। हर रियल लाइफ हे। अम्मा से मोर पहली भेंट होइस हे, मस्त खुशी खुशी मिले हन दोनों कोई। फिर दाई भी बहुत खुश होइस हे, ओला देख के मैं ऐसे ऐसे नाचे हूँ और ओहू ह बहुत खुश होइस हे, अच्छा लगिस है ना। फिर ओखर बाद फिर मैं मतलब चाय वगैरह पिलाए हूँ, मिठाई तो लेके नहीं गे रहे हूँ। और घर में तुरंत के तुरंत कौन लेके आतिस, अब अम्मा तो जा नहीं सके, रवि मन रहिस फटाका वटाका ला के फोड़े रहिन हे। और फिर अम्मा हर जाहूँ कहिके कहिस हे, रवि ल कहिस हे चल मोला लेके जइसे करके, तो कोई ना कोई अब सुनत रहिस हे तो मिले बर आतिच हे। तो रवि कहिथे, "तैं ह अभी मत जा, मैं ह जाने वाला रहेंव घर।" तो ओला लगिस के दीदी ल लेके जाए ल लगही, तो तैं ह मत जा, ऐसे करके अम्मा ला मना करिस। तो अम्मा ह नहीं जा पाइस, दाई के साथ में रहिस हे घर में। तो चाय पानी बनाए, फिर सामान उमान ला तो सामान वगैरह पैकिंग करके नहीं लेके गे रहिस हे नानू मन ह, जौन कुछ भी सामान लगतिस। तो फिर मैं ह सब सामान ला फिर लेके गे हूँ रवि के साथ। रवि मोला लेके गइस हे और वहाँ जाए के बाद सबसे पहली भेंट होइस हे अम्मा मन तिर। तो देखो, अभी एकदम लाइन से बताहूँ कहिथों, लेकिन बीच बीच में छूट जाथे, है ना। तो घर से निकले से पहली मैं चिंटू ल छोड़ के, चिंटू जाने वाला रहिस हे, "मैं भी जाऊँगा, मैं भी जाऊँगा" करत रहिस हे, लेकिन अब शाम के समय होत रहिस हे, तो मैं ह ओला नहीं ले गे हूँ। बाबू हर हॉस्पिटल से लहुटत रहिस हे, शाम हो गे रहिस हे, तो फिर बाबू हर पहुँचिस हे, ओला मैं तालाब के पास भेंटे हूँ। फोन लगाए हूँ, तो दे आत हूँ, रास्ता में होइस हे करके कहिस हे, तब मैं निकले हूँ घर से। तो चिंटू ल बाबू मेरा मैं छोड़ के गे हूँ, तो फिर वहाँ जाके मैं ह आप मन ला तुरंत गोलू से भी नहीं मिलवा पाए हूँ। अब हर थोड़ा से एलर्जी वाला है और जे नया नया दुनिया में आ रही हो बच्चा के सामने, वैसना हमन ला जाना थोड़ा से रिस्क के काम रहिथे, बहुत जल्दी इन्फेक्शन होथे बच्चा मन ला। तो ह एलर्जी वाला, ओला छींक वींक और सर्दी भी पकड़े रहिस हे और साथ ही साथ ओला बुखार भी आत रहिस हे। बहुत ज्यादा तीर में नहीं जात रहिस हे, बाहर बाहर में रहिस हे, दवाई पानी मतलब जेन कुछ भी बोलत रहिस हे वो सब काम ला ओह करत रहिस हे। ओखर से मोर भेंट होइस हे तो ओतका टाइम रात होत रहिस हे, ओतका टाइम में वीडियो नहीं बना पाए हूँ। समझ ही नहीं आत रहिस हे कौन मेर से मैं ह बनाओ, का करो, काबर कि वीडियो तुरंत तुरंत भेजना भी नहीं रहिस, तो मोर समझ नहीं आत रहिस कि वीडियो कतना टाइम के बने हे, का है, कैसे है। तो वीडियो डहर ज्यादा ध्यान नहीं रहिस हे मोर, है ना। तो बस वही बात है, बहुत अच्छा लगिस सबसे मिलके। फिर अब रात के समय हो गे रहिस हे, बने झन हो गे रहे हन ओ मेरा, हमन ह, मैं, रवि, छोटी और ओखर छोटे से बच्चा भी रहिस हे। अम्मा अउ गोलू तो, मतलब, दू झन के तो जरूरत रहिथे, है ना, दू झन तो छोड़ नहीं सके हॉस्पिटल ला। तो अम्मा अउ गोलू रहिन हे, तो हमन ह आना जाना हमर मन के चलत रही, तो रात होत रहिस हे, तो फिर हमन, छोटी कहिथे कि चल दीदी, हमन घर जाबो, इसे करके, और नानक लइका धरे हमें ऐसे। तो फिर हमन ह आ गे रहे हन घर रात को। तो वहाँ तक देखे हो आप मन, और आप मन के कमेंट ला मैं पूरा पढ़त जात हूँ संगवारी, मैं जरूर आप मन के कमेंट के रिप्लाई करहूँ। लेकिन तब तक मोर चैनल ला लाइक करहो, सब्सक्राइब करहो अगर पसंद आही त, है ना, और कमेंट करहो। फिर मुलाकात हुई आप मन से दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।